छोड़ देबो, कहे सियाराम। भगवान राम कहे, अरे पापी हो, तुमन अपने आप में ताकत के घमंड काबर करथो? तुंहर जइसे पापी दुराचारी ला तो मैं ये जंगल में खोजत ढूंढत चलत हों। चलो तुंहर मजा अभी चढ़ाथों, कहे सियाराम। एक तरफ आज भगवान राम अकेला हे सियाराम, अउ एक तरफ खर अउ दूषण 14,000 सैनिक सन में, कहे सियाराम। भगवान राम रहे सियाराम, अपन मायावी शक्ति से 7,000 सैनिक ला राममय रंग दिस, अउ 7,000 सैनिक ला राक्षस रूप रंग दिस, अउ दोनों में घमासान युद्ध मचाथे, कहे सियाराम। सिया राम राम राम, सिया राम राम राम, सिया राम राम राम, सिया राम राम राम। अयो तपस्वी, अब के वार देखना, अब के पार तेरा सर धड़ से ना किया, ते हम लंकापति रावण के भाई खर अउ दूषण कहना छोड़ देबो, कहे सियाराम। अइसे फिर से घमासान युद्ध मचाथे, कहे सियाराम। सिया राम राम राम, सिया राम राम राम, सिया राम राम राम, सिया राम राम राम। अइसे आज लड़ई मातत रहे सियाराम, रणभुइयां धुर्रा धुर्रा होगे। भगवान राम सोच के कहे, ये पापी मन ला कितना टाइम से खेल खिलाओं, मोर सीता जी अकेली देख के डरत होही। अइसे कहिके काल के समय बाण निकालिस सियाराम, अउ खर अउ दूषण ला तार के बाण मारिस। बाण लग के सर के बच्चा बहे। ओ भाई जुगड़ा का। ओ भाई। यदि सुपनखा कही काव भिया, बाला धुर्रा के बारे कुछ दिखत भिया, काव भिया, कहो, नीचे के तरफ देख के, भिया खर, भिया दूषण, उठ नगा उठ कहे, जब हिले डुले नहीं, तब कहे भिया का दूषण। भिया। भिया। भिया, आज तुमन ल मोर सारा के खातिर लड़ हो भिया। फेर तुमन ये दुनिया ला छोड़ के चले गे भिया। ये दुनिया ला छोड़ के चले गे। ये पापी मन कितना शक्तिशाली हे। मोर भिया खर अउ दूषण ला मार डारी। मोला मार दिही। मैं भागों, मैं भागों, मैं भागों, कहे सियाराम। देखो सियाराम, आज भगवान राम बनवास गिस, राक्षस मन के नाश करिस, ऊपर से देवता मन फूल बरसावत हे, कहे सियाराम। बोल सियावर रामचंद्र की। अउ माँ बमलेश्वरी रे बनवाया हे सुंदर उड़न खटोला। राम लाए ले जाए दर्शन कराए, लाए ले जाए दर्शन कराए, मैया जी मंडोला राम। हुआं देखी खर दूषण केरा, जाय सूर्पनखा रावण प्रेरा, कहे सियाराम। आज सूर्पनखा रहे सियाराम, खर अउ दूषण के सैनिक ला मरवा के आज लंकापति रावण कर चलथे, कहे सियाराम। एती लंकापति रावण रहे, मदिरा पान करे हे, मांस भक्षण करे हे, आज भारी अकड़ के साथ चलत हे। कहे सिया राम, जय सिया राम। राम सिया राम, सिया राम हो राम। राम सिया राम, सिया राम हो राम। सिया राम, सिया राम अइसे आज लंकापति रावण रहे सिया राम, मदिरा पान करके आज सुंदर सभा में विराजमान होवत हे। कहे सिया राम। जय सिया राम। एती सूर्पनखा रहे, आज कटे हुए नाक ला धर के आज लंकापति रावण कर चलत हे। कहे सिया राम। जय सिया राम। भैया अउ भैया चिल्लावन लागे रामा। ओ भैया लंकेश। ओ भैया। भैया अउ भैया चिल्लावन लागे। बचा भैया। भैया अउ भैया चिल्लावन लागे। चिल्लावन लागे रामा। भैया अउ भैया चिल्लावन लागे। चिल्लावन लागे रामा। भैया अउ भैया चिल्लावन लागे। भैया लंकेश। सभा माझ परि व्याकुल बहु प्रकारे रोई, तोहि जियत दासी मोरी आस होई। मेरी नाक गई सो गई, अपनी नाक संभालो तुम। जग में ऐसे नाम नदरा भैया, नकना तुम। जय सिया राम। जय सिया राम। धिक्कार भैया, तुंहर अतिक बल, तुंहर अतिक ताकत, तुंहर अतिक पौरुष, तुंहर राज मोर का गति होगे भैया। मोर नाक के कान कटा गे भैया, ओकर बदला लेहूं ना। कहे सिया राम। जय सिया राम। अयो बर सूर्पनखा, कटे हुए नाक कान, ये तो बता, तोर नाक कान काटिस ते काटिस? तो साफ साफ बता बे, हम सुरारी ए सुरारी, उसे मृत्यु के सूली पर चढ़ा देंगे। कहे सिया राम। जय सिया राम। कहीं का बताओं भैया, आज पंचवटी जंगल में बहुत दिन के बाद में घूमे लगे रहेंव भैया। उहाँ दू झन तपस्वी आहे, बड़े के नाम राम हे, छोटे के नाम लक्ष्मण, अउ ओकर संग में परम सुंदर नारी सीता हे। आज नारी के दुख ला नारी जानथे कहिके भैया, ओकर नारी सीता के तीर में बइठत रहेंव भैया। अइसने में ओकर छोटे भाई लक्ष्मण मोर नाक अउ कान ला चकले कर दिस भैया। तब तो मैं तोर कर इशारा के खातिर आए हों। मोर लाज ला बचा ले भैया, मोर लाज ला बचा ले। कहे सिया राम। ओ बर सूर्पनखा, इतना दूर से चल कर आए, उही करा भाई खरी अउ दूसर ला बता देते, वो दोनों तपस्वी के काम तमाम कर देतिस। कहे सिया राम। जय सिया राम। का बताओं भैया, वो पापी मन इतना शक्तिशाली हे, मोर भैया खरी अउ दूसर ला मार दिस भैया। संगे संग 14,000 सैनिक ला घला मार दिस। तब तो मैं तोर कर इशारा के खातिर आए हों भैया। मोर लाज ला बचा ले भैया, मोर लाज ला बचा ले। कहे सिया राम। जय सिया राम। क्या बोले बहिन सूर्पनखा? खर अउ दूषण मारा गया। नहीं, नहीं, असंभव, असंभव, असंभव। ऐसा नहीं हो सकता, ऐसा नहीं हो सकता। खर दूषण मेरे जैसे शक्तिशाली को मारने वाला कौन हो सकता है? कहियो बहिन सूर्पनखा, तैं एक काम कर, तोर ये कटे हुए नाक कान के उपचार करब हे, वो पापी से मैं हा जरूर बदला लेके रहूं। कहे सिया राम। जय सिया राम। जाओ बहिन, तुम आराम करो। कहे सिया राम। जय सिया राम। एती आज लंकापति रावण रहे सिया राम, भाई के मरना ला सुने हे। लंकापति रावण ला भूख लागे, ना प्यास लागे, नानी दिया कहे सियाराम। जय सियाराम। खर दूषण मो सम बलवंता, दीन्ह कुमारी बिनु भगवंता। खर दूषण मेरे जैसे शक्तिशाली को मारने वाला कौन हो सकता है? सुर रंजन भंजन मइ भारा, जो जगदीश लीन मनुज अवतारा। मैं अगर भुइयां के भार हरने वाला, नर के रूप में नारायण अवतार लेही ना, ओकर से मैं हा जरूर बदला लेके रहूं। तव मैं जाई बैर हटि करहूं, प्रभु सर प्राण तजि भव टरहूं। तब कहीं जाके ओकर से बैर भावना करके, दुश्मनी भावना करके, ओकर से मैं हा जरूर बदला लेके रहूं। होहि भजनु न तामस देहा, मम क्रम बचन मंत्र दृढ़ एहा। मोर तामस करे में तो भजन नहीं हो सके। क्यों ना मामा मारीच के पास चलना चाहिए। हाँ, याद आया, चलना चाहिए मामा मारीच के पास कहे सियाराम। जय सियाराम। एती आज लंकापति रावण रहे सियाराम, आधी रात के समय में आज मामा मारीच के पास चलत हे कहे सियाराम। जय सियाराम। अउ नारायण भजो सीता हो रामा, नारायण भजो सीता हो रामा, नारायण भजो सीता हो रामा, नारायण भजो सीता हो रामा। वही का समय कर रामा, मेरा बसिया हो रामा। आधी रात के समय में मामा मारीच कर चलत हे। नारायण भजो सीता हो रामा, नारायण भजो सीता हो रामा। अइसे आज लंकापति रावण रहे सियाराम, मामा मारीच के आश्रम में जाके मामा मारीच ला आवाज करत हे कहे सियाराम। कही मामा मारीच, ओ मामा मारीच, ओ मामा मारीच। एती मामा मारीच रहे सियाराम, भगवान के तपस्या में लीन हे। जब मामा मारीच आवाज नहीं सुने, तब लंकापति रावण गरजना करे, कही, ओ मामा मारीच, ओ मामा मारीच। अउ चारों दिशा ले रामा, मारीच देखे सिया हो राम। चारों दिशा ले रामा, मारीच देखे सिया राम। ओ हो, आधी रात के समय में, ओ नारायण, नारायण, नारायण। अइसे आज मामा मारीच रहे, लंकापति रावण ल सामने खड़े होए देख के गदगद, गदगद कांपे, कही भांचा रावण, प्रणाम भांचा, प्रणाम। कइसे आना होइस भांचा? आधी रात के समय में कइसे आना होइस? कइसे तोर चेहरा कुमलाए कुमलाए दिखथे कहे सियाराम। अयो मामा जी, तोला तो कोई बात के चिंता फिकर नइ रहय। आज हमर लंकापुरी मा का घटना घटत हे कहे सियाराम। आज पंचवटी जंगल में दो तपस्वी आहे। बड़े के नाम राम हे, छोटे के नाम लक्ष्मण, अउ ओकर संग में परम सुंदरी सीता हे। आज हमर बहन सूर्पनखा के नाक कान काट डारी, भाई खारी अउ दुष्यंत के वध कर डारी, संगे संग 14,000 सैनिक के वध कर डारी। तब तो मैं आपके पास सहारा के खातिर आहूं मामा जी। आप तो मायावी शक्ति से संपूर्ण हो, माया के प्रभाव से स्वर्ण जैसे मृग बन के वो राम लक्ष्मण ल घनघोर जंगल में भगा के ले जाबे मामा। जब कुटिया सूना होही ना मामा, जब कुटिया सूना होही, जब कुटिया सूना होही ना मामा, तब मैं ओकर नारी सीता के हरण करके ले आहूं। जय सियाराम। जय सियाराम। ओ भांचा रावण, पराया नारी के बारे में सोचना महापाप हे। पर नारी, पर नारी लीला ए गोसाई, लीला ए गोसाई राम। राम सिया रामा, राम सिया रामा, लखन सिया रामा, लखन सिया रामा राम। तुझे जागे सुरोजा की नाई, सुरोजा की नाई राम। राम सिया रामा, लखन सिया रामा, लखन सिया रामा राम। भांचा, पराया नारी के बारे में सोचना महापाप हे। तोर ये गंदा बात ला मन से निकाल दे अउ वापस घर चले जा। कहे सियाराम। कही भांचा, अपन से बड़े तेला अपन महतारी के समान समझना चाहिए, अपन हमजोली हे तेला अपन बहन के समान समझना चाहिए, अउ ओकर से छोटे हे तेला अपन बेटी के समान समझना चाहिए। तैं तोर ये गंदा बात ला मन से निकाल दे अउ वापस घर चले जा। कहे सियाराम। एक बार के बात हे भांचा, विश्वामित्र के यज्ञ विध्वंस करे बर मैं अउ सुबाहु गे रहेन, ते मोला भोथवा बाण में मारिस भांचा, ते मन 100 योजन दूरी में फेंकाए। नर के रूप में नारायण हे भांचा, ओकर बिना पत्ता नहीं डोले। तैं तोर ये गंदा बात ला मन से निकाल दे अउ वापस घर चले जा। कहे सियाराम। कही ओ बाबा जी, तैं मोला गुरु की तरह उपदेश देथस। चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता रावण ला उपदेश देथस। तोला जाना हे ते नहीं जाना हे ते साफ साफ बता, नहीं ते तोर प्राण के हरण कर दूहूं। कहे सियाराम। एती मामा मारी रहे सियाराम, दोनों प्रकार से मरत देखिस, कही यहू डहर ले मरना हे, वहू डहर ले मरना हे। फेर ये पापी के हाथ में का मरूं, परमात्मा राम के हाथ में मरहूं, ते परलोक सिधार जाहूं। कहे सियाराम। कही चल भांचा, मैं आगे आगे चलत हूं, तुमन पीछे पीछे चलो। कहे सियाराम। एती मामा मारी रहे सियाराम, आज भगवान के ध्यान लगावत हे। कही प्रभु, आज तोर से छल करे ला जात हों परमात्मा, मोला पार लगा दे प्रभु, मोला पार लगा दे। कहे सियाराम। अउ पार लगा दे, पार लगा दे, पार लगा दे। मोरे डोंगा फंसे मझधार, प्रभु जी मोला पार लगा दे राम। मोरे कोनो नइये खेवनहार, प्रभु जी मोला पार लगा दे राम। मोरे डोंगा फंसे हे मझधार, हे प्रभु जी, आज तोर से छल करे ला जात हों परमात्मा, मोला पार लगा दे प्रभु, आज मोला पार लगा दे। मोरे डोंगा फंसे हे मझधार, आज तोर से छल करे ला जात हों परमात्मा, मोला पार लगा दे प्रभु, मोला पार लगा दे। अइसे आज मामा मारी रहे सियाराम, आज कुछ दूरिया में जाके अपन मायावी शक्ति से स्वर्ण जइसे मिर्गा बनाथे। कहे सियाराम। अइसे स्वर्ण जइसे मिर्गा बन के आज बगिया में विचरण करत हे। कहे सियाराम। हरि ओम रामा भजो ना सिया राम, रामा भजो ना सिया राम। हरि ओम रामा भजो ना सिया राम, रामा, रामा भजो ना सिया राम। हरि ओम रामा भजो ना सिया राम, रामा, रामा भजो ना सिया राम। मामा अउ मारीच रामा, मिर्गा अउ बन के रामा, बगिया के तीर में रामा, चलन जो लागे राम। हरि ओम रामा भजो ना सिया राम, रामा, रामा भजो ना सिया राम। हरि ओम रामा भजो ना सिया राम, रामा, रामा भजो ना सिया राम। अइसे आज मामा मारी रहे सियाराम, स्वर्ण जइसे मिर्गा बन के आज बगिया में विचरण करत हे। कहे सियाराम। एती माता सीता रहे, सोच के कही भगवान, चल, मोर स्वामी के पूजा करे के समय हो गे हे, मैं बगिया ले फूल टोर के ला लेथों। कहे सियाराम। फूले अउ टोरे रामा, माता अउ सीता रामा, बगिया के तीर में रामा, चलन जो लागे राम। हरि ओम रामा भजो ना सिया राम, रामा, रामा भजो ना सिया राम। आज माता सीता रहिस राम, ये डाला ले वो डाला सुंदर सुंदर फूल ला टोरत हे कहिस राम। आज ये बगिया ले निहार के देखिस, कही भगवान, आज ये मोर बगिया कितना सुंदर दिखत हे, बड़ा मन भावन लागत हे कहिस राम। अइसे आज सुंदर सुंदर फूल ला टोरत हे कहिस राम। अइसे माता सीता रहिस राम, बगिया ला निहार के देखत रहिस, अचानक नजर पड़ गे मिर्गा के ऊपर कहिस राम। इतना सुंदर मिर्गा, मैं तो मोर जीवन मा कहूँ नइ देखे हूँ। ये तो अइसे लागत हे, जानो मानो सोने सोने के बने तइसे लागत हे। चल, ये मिर्गा के खाल बर मोर स्वामी ला जिद करहूँ कहिस राम। आज माया के मिर्गा ए राम, अउ माया के पीछे माता सीता चलत हे कहिस राम। अउ माया घेरत हवे सखी रे, चारों मुड़ा ले माया घेरत हवे राम। स्वामी, स्वामी, देखो ना स्वामी, आज हमर बगिया में कितना सुंदर मिर्गा आहे। ओ तो अइसे लागत हे, जानो मानो सोने सोने के बने तइसे लागत हे स्वामी। ओ मिर्गा के खाल ला ला के दे देव ना हो कहिस राम। भगवान राम कही सीते, तैं बड़ा भोली हस सीते, तैं बड़ा भोली हस। कभू जीवन में आज तक सोने जइसे मिर्गा देखे हस सीते? लगथे, ओ कोई निशाचर के चाल होही सीते, तैं भूल जा कहिस राम। माता सीता कही स्वामी, जीवन में पहली बार मांग ला रखे हँव स्वामी, जीवन में कभू मांग नइ रखे रहेंव स्वामी, जीवन में पहली बार मांग ला रखत हँव। वो मिर्गा के खाल ला ला के दे दे स्वामी। आज ये कंकड़ पत्थर में चले हँव स्वामी, कंदमूल फल ला खाहूँ स्वामी, जीवन में पहली बार मांग ला रखत हँव स्वामी। वो मिर्गा के खाल ला ला के दे दे। जब हमन 14 बरस जंगल ले अयोध्या वापिस जाबो, तब मैं मोर सखी सहेली मन ला दिखाहूँ स्वामी। वो मिर्गा के खाल ला ला के दे देव ना हो कहिस राम। भगवान राम कही सीते, तैं बड़ा भोली हस सीते, तैं बड़ा भोली हस। अइसे कहिके लक्ष्मण भैया ला कहे, ओ भाई लक्ष्मण, ये ती आ तो भाई, ये ती आ तो कहिस राम। कही का बात हे भैया, का बात हे कहिस राम। कही देख भाई लक्ष्मण, तोर भाभी बा ह मिर्गा के खाल बर जिद करत हे, मैं ह मिर्गा ला मारे बर जात हँव भाई। तैं ये कुटिया में रहि के तोर भाभी माँ के रक्षा करबे भाई। निशाचर मन घूमत रथे, बुद्धि से काम लेबे कहिस राम। जो आज्ञा भैया, जो आज्ञा कही। अइसे भगवान राम के प्रणाम करके आज माता सीता के पहरादारी करत हे कहिस राम। अउ भगवान राम रहिस राम, धनुष में बाने रामा, चढ़ा के ये दे रामा, मिर्गा के पीछे रामा, चलन जो लागे राम। अइसे सिया राम, आज माया के मिर्गा ए, छोटे छोटे झाड़ी में छिप जाय कहिस सिया राम। भगवान राम ला खोजे ला पड़ जाय। कही ओ, अभी तो मिर्गा ला देखे हँव, कोन जनी कोन मेर छिप गे। जब भगवान निहार के देखिस सिया राम, अउ धनुष में बाण चढ़ाइस तब, बाण मारे, बाण मारे, बाण मारे। तैं तो माया के मिर्गा ला बाण मारे राम, तैं तो माया के मिर्गा ला बाण मारे राम। बाण मारे, बाण मारे, बाण मारे राम। तैं तो माया के मिर्गा ला बाण मारे राम, तैं तो माया के मिर्गा ला बाण मारे राम। अइसे आज मामा मारीच रहिस सिया राम। आज भगवान राम ला बहला के आज घनघोर जंगल में लेके कहिस सिया राम। भगवान राम धनुष में बाण ताने रहय दाई हो। जब भगवान धनुष ले बाण छोड़िस, तब मामा मारीच के छाती में जाके धड़ाम से लगिस। बाण लगते सार कहे, बचाव हे, ओ भाई लक्ष्मण, बचाओ भाई लक्ष्मण। अइसे किहिस सियाराम, आज नेत्र खोल के भगवान राम के दर्शन करिस। मन में हे राम, हे भगवान किहिस सियाराम, जब प्राण छूटे के पारी में अइसे, तब कहे, बच्चा सीते, ओ सीते, बचाओ सीते, बचाओ सीते। अइसे किहिस सियाराम, एती माता सीता कहे, ओ भाई लक्ष्मण, तोला कोई आवाज सुनाइस का कहे सियाराम? कही माँ, आवाज तो सुनाइस, लेकिन ओ मेर कोई घबराए के बात नहीं हे माँ। लगथे ओ कोई निशाचर के चाल होही, तैं झन घबरा, तैं झन घबरा कहे सियाराम। माता सीता कही, भाई लक्ष्मण, मोर जी बड़ा घबराथे भाई, अइसे लगथे तोर भैया कोई विपत्ति में होही तइसे लगथे भाई। तैं जा ना सारा के खातिर जा ना भाई, तैं सारा के खातिर जा ना कहे सियाराम। लक्ष्मण भैया कही माँ, जिनके केवल नाम से कटता सकल कलेश, मायापति के सामने माया आए ना देश। कही माँ, ये संसार ल चलइया के ऊपर, वो भगवान के ऊपर का विपत्ति आ सकथे माँ? ओकर ऊपर कोई विपत्ति नइ आ सके। तैं झन घबरा, तैं झन घबरा कहे सियाराम। ओ मरम वचन जब सीता बोला, हरि प्रेरित लक्ष्मण मन डोला कहे सियाराम। देखो सियाराम, माता सीता हे, लक्ष्मण भैया ला अइसे मरम शब्द बोलिस, लक्ष्मण भैया के दिल में चोट पहुंचे वाला बात बोलिस कहे सियाराम। माता सीता कही, ओ भाई लक्ष्मण, ओतना समय से तैं मोर आगू पाछू घूमत रहिस भाई, ये धनुष के बाण ला मोर आगू पाछू घूमत रहे, जब पारी आइस तोर भैया के, तब तैं चूहे की तरह बिल में घुसरत हस। अगर तोला तोर भैया के सारा के खातिर नइ जाना हे, तो ये खंधा के धनुष बाण ला मोला दे दे, मैं जाहूं मोर स्वामी के रक्षा के खातिर कहे सियाराम। अतिक बात ला सुने लक्ष्मण भैया कही, माँ, अइसे मत कहू माँ, अइसे मत कहू। एक सेवक के आदमी की रहत ले अब कहाँ रक्षा के खातिर जहूं माँ, मैं ही चले जाथों कहे सियाराम। अइसे कही माँ, जइसे मैं तोर आज्ञा के पालन करत हों, वइसने मोरो आज्ञा के पालन करबे कहे सियाराम। अइसे लक्ष्मण भैया रहे सियाराम, कुटिया के सामने में एक मर्यादा के लकीर खींचत हे कहे सियाराम। जेला कि हम लक्ष्मण रेखा कथन कहे सियाराम। अइसे लक्ष्मण रेखा खींच के कही माँ, ये रेखा तोर बर कोई प्रभाव नइ ला सके, अउ कोई निशाचर एकर से अंदर जाए के प्रयास करही, ओ जल के राख हो जाही कहे सियाराम। अइसे आज माता सीता के सुंदर आज लक्ष्मण रेखा खींच के, आज सुंदर माता सीता के प्रणाम करके अपन भैया के सहारा बर चलत हे कहे सियाराम। अउ तोला दुर्गा कहों कि माँ काली, चारों धाम तोरे हे पुजारी हो माता रानी। अइसे आज लक्ष्मण भैया रहे सियाराम, अपन भैया के सहारा के खातिर चल दिस। एती आज पापी रावण रहे, आज छोटे छोटे झाड़ी में छिप के ये सब चाल ला देखत हे कहे सियाराम। अयो, कुटिया सूना सूना दिख रहा है, लगता है मामा मारी राम लक्ष्मण को बहला के चले गए। भिक्षा देई अलख निरंजन अउ सूना बीचे दासी का धरी रे। आवा निकट जनि करि वेष। गइस सियाराम। एती पापी रावण रहे सियाराम, आज साधु के वेश बना के सुंदर भिक्षा मांगे ला चलत हे। गइस सियाराम। भिक्षां देहि, अलख निरंजन। अउ सीता जी अकेली वन में पड़ी है, पापी रावण जो आया है राम, इसीलिए पापी रावण ने साधु वेश बनाया है राम। भिक्षां देहि, अलख निरंजन। भिक्षां देहि, भिक्षां देहि, अलख निरंजन। कही माई, इसी कुटिया में कोई माई है, एक भूखे प्यासे साधु को भोजन करा दो, तेरा बड़ा भला होगा। कहे सियाराम। एती माता सीता सोच के कही भगवान, आज मोर कुटिया में मोर स्वामी जी नहीं हे, मिर्गा ला मारे बर गे हे, अउ मोर देवर जी हा ओकर सारा के खातिर गे हे, अउ मोर कुटिया में एक भूखे प्यासे साधु आहे, अगर वोला भोजन नहीं करहूं, ते बड़ा अनर्थ हो जही। अइसे सोच के कही, आओ बाबा, अंदर आओ, कंदमूल फल खा के जाहू। कहे सियाराम। अउ पापी जो रावण तरमरी तरमरी रेखा से अंदर जो जावय हो राम। लक्ष्मण रेखा में आगी ला देख के पीछे हो जाने लागे राम। लगता है कोई बड़ी भिक्षा होगा, बड़ी चाल होगा। यो माई, रहन दे माई, रहन दे। हम बंदी भिक्षा नहीं ले सकते। अगर भिक्षा देना है ना माई, तो इस रेखा से बाहर निकल के भिक्षा दो, नहीं तो हम चले दूसरे के द्वारी। भिक्षां देहि, अलख निरंजन। एती माता सीता कही, बाबा जी, मोला इस रेखा से बाहर निकले बर मोर देवर जी मना करही बाबा जी। आप ला इस रेखा से बाहर निकल के कइसे भिक्षा ला दों? कहे सियाराम। यो, तो तोला तोर देवर जी इस रेखा से बाहर निकले बर मना करही ना, तो महूं ला बंदी भिक्षा ले बर मोर गुरु महाराज मना करे हे। रहन दे माई, रहन दे, हम चले दूसरे के द्वारी। भिक्षां देहि, अलख निरंजन। कहे माई, हम पूरे साधु है माई, पूरे साधु। त्रिकालदर्शी है माई, त्रिकालदर्शी। हम सब देख रहे हैं, तेरा स्वामी मिर्गा के पीछे पीछे दौड़ रहा है और तेरा देवर जी उसके सहारा के खातिर दौड़ रहा है। हम अभी श्रापित कर देंगे तो वही समाप्त हो जाएगा, वही समाप्त हो जाएगा, वही समाप्त हो जाएगा। नहीं, नहीं बाबा, नहीं, ऐसे मत कहो बाबा, ऐसे मत कहो। रुको, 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 मैं भिक्षा लेके ये रेखा से बाहर आवत हों। कहे सियाराम। अउ माता जो सीता भिक्षा ला लेके रेखा से बाहर जो निकले हो राम। कही लाओ माई, इसे पोटली में डाल दो। कहे सियाराम। अउ पापी जो रावण हाथ पकड़ के खींचने लागे राम। ई छोड़, छोड़, पापी ये यवला नारी के ऊपर अत्याचार करता है। तोला लज नहीं आय का? छोड़, छोड़। छोड़, ई बचाओ स्वामी। ये पापी रावण के मारा मारे हो। ई बचाओ स्वामी। ये नारी ला बचा ले रघुनंदन। ये पापी रावण के पाला पड़े हों। आके नारी ला बचा ले स्वामी। आके नारी ला बचा ले। आके नारी ला बचा ले। हे सियाराम। ये सीते, जी भर के चिल्ला ले। आज तेरा वो वनवासी राम अउ लक्ष्मण मुझ तक नहीं पहुंच सकते। नहीं बचा स्वामी, आके लाज ल बचा ले रघुनंदन, आके लाज ल बचा ले, आके पापी रावण के पाला पड़े हंव स्वामी, आके लाज ल बचा ले। कहे सियाराम, यो सीते, तोर जइसे नारी, तोर जइसे नारी ला तो ये जंगल शोभा नहीं देता। तेरे जैसे नारी को तो, तेरे जैसे नारी को तो मेरा लंका का महल शोभा देना चाहिए। ई बच्चा स्वामी, आके लाज ल बचा ले रघुनंदन, आके लाज ल बचा ले। कहे सियाराम, क्रोधवश तब रावण लीन्हसि रथ बैठाई, चले गगन पथ आतुर, भय रथ हाँकि न जाय। कहे सियाराम, देखो सियाराम, आज पापी रावण हे, माता सीता ला हर लिस सियाराम, लेकिन पापी रावण रहे, मने मन में प्रणाम करिस। पापी रावण जानत रहिस सियाराम, माता सीता एक जगदम्बा के अवतार हेवे। कहे सियाराम, ओकरे सेती आज मने मन प्रणाम करिस। कहे सियाराम, ई बच्चा स्वामी, आके लाज ल बचा ले रघुनंदन, आके लाज ल बचा ले रघुनंदन, आके पापी रावण के पाले पड़े हंव, आके लाज ल बचा ले। कहे सियाराम, जीव के काल हो गया। स्वामी, आके लाज ल बचा ले रघुनंदन, जीव के काल हो गया। पापी रावण भाई, जीव के काल हो गया। स्वामी, आके लाज ल बचा ले रघुनंदन, आके पापी रावण के पाला पड़े स्वामी। स्वामी। आके लाज ल बचा लो भी। ओ भैया लक्ष्मण। बच्चा स्वामी। आके लाज ल बचा ले रघुनंदन। आके लाज ल बचा ले। अगर ये जंगल में कोई जीव जंतु, पशु पक्षी एक अबला नारी के रक्षा के खातिर आ जातिस। कहे सियाराम, गिद्धराज सुनि आरती बारी, रघुकुल तिलक नारी। स्वामी। वही जंगल में गिद्ध जटायु कइसे निवास कराए हो राम। स्वामी। सावधान पापी रावण, सावधान। छोड़ दे माता जानकी ला, इमे तोर भलाई हे। तोर जइसे राजा, तोर जइसे राजा ला ये नीच काम शोभा नइ दे। छोड़ दे माता जानकी ला। कहे सियाराम, यो जटायु। यो जटायु, तोर मोर बीच में कोई झगड़ा नहीं हे। तैं मोर रास्ता से हट जा अउ मोला जान दे। कहे सियाराम, यो पापी रावण, जब तक ये शरीर में प्राण हे ना, तब तक मैं माता जानकी ला हरण करके नहीं ले जान देंव। कहे सियाराम, यो नहीं ले जान दे ना, तब मरे बर तैयार हो जा। कहे सियाराम, अउ दोनों के बीच में भारी लड़ाई, छेड़न कइसे लागे हो राम। अइसे बार बार धिक्कार हे, अइयो पापी रावण, अभी भी समय हे, छोड़ दे माता जानकी ला, इमे तोर भलाई हे। एती माता सीता ल कहे, झन घबरा बेटी सीता, झन घबरा, जब तक ये शरीर में प्राण हे ना, तब तक मैं तोला हरण करके नइ लेन जान देंव। हे सियाराम। अउ चोंची मारी मारी के रामा, कइसे लाड़ा नइ लागे हो राम। अइसे सियाराम, आज जटायु महाराज रहे, चोंच मार मार के, पंजा मार मार के, लंकापति रावण ला घायल कर दिस। हे सियाराम। देखो सियाराम, एक पक्षी के जात होके, एक अबला नारी के रक्षा के खातिर आहे। हे सियाराम। तो ये भैया मन से निवेदन हे भैया, आप मन नारी के रक्षा के खातिर आगे आन भैया, पीछे कभी मत हटन। हे सियाराम। जइसे कि आज हमला महाभारत में देखे ल मिली, द्रौपदी के अपमान कोन करी? दुर्योधन। माँ शेरावाली के अपमान कोन करी? महिषासुर। आज ओकर कुल के नाश होगे। हे सियाराम। समझो यही दुर्गा ए, यही माँ काली ए, यही माँ शेरावाली ए। हे सियाराम। अउ तहीं दुर्गा, अउ तहीं काली हो, तहीं माँ अइसे सियाराम लंकापति रावण रहे, क्षण मात्र घायल रही, आज घायल ले उठी अउ निकालिस तलवार अउ जटायु के दोनों ठन पंख ला चार, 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 पंख कटा दई राम, राम, राम। अइसे का आज धड़ाम से जमीन में गिर गे। हे सियाराम। अउ पापी जोरावर माता सीता ला कइसे हर के ले गए हो राम। स्वामी। ओ भाई लक्ष्मण। जय सियाराम। आज पापी रावण रहे आकाश मार्ग से दक्षिण दिशा की ओर उड़ा के लेके जात हे। जय सियाराम। आज माता सीता तड़पत रिहिस दाई हो, जइसे पानी बिना मछली तड़पथे। जय सियाराम। दाई हो, आज माता सीता हे एक मर्यादा के लकीर के उल्लंघन करी, ओकरे सेती ये भोगना ला भोगत हे। जय सियाराम। वइसने ढंग के आप मन के बीच में एक मर्यादा के लकीर खींच दिही, ओकर उल्लंघन कभी मत करना। जय सियाराम। ओ सियाराम, ये ती जटायु महाराज रहे। राम, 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 अइसे तड़पत हे सियाराम। आवो, जटायु महाराज के उद्धार कर लेथन। हे सियाराम। जीते भी लकड़ी, मरते भी लकड़ी, देख तमाशा लकड़ी राम। जी के भी लकड़ी, मर के भी लकड़ी, देख तमाशा लकड़ी राम। जी के भी लकड़ी, मर के भी लकड़ी, देख तमाशा लकड़ी राम। ये ती आज जटायु महाराज तड़पत रहे सियाराम, भगवान राम रहे, आज मिरगा ला मार के आवत हे। हे सियाराम। अउ प्रभु अउ रामे ये दिन रामा, मिरगा ला मार के चलत हे राम। जी के भी लकड़ी, मर के भी लकड़ी, देख तमाशा लकड़ी राम। जी के भी लकड़ी, मर के भी लकड़ी, देख तमाशा लकड़ी राम। जइसे आज भगवान राम हे सियाराम, मिरगा ला मार के आवत हे। एती लक्ष्मण भैया रहे, आज सहारा के खातिर चलत हे कहे सियाराम। जय सियाराम। बर पीपर कस मोला छइया बना देते राम। बर पीपर कस मोला छइया बना देते राम। कोनो बइठ के मोर छाँव म जी जुड़ा लेते राम। कोनो बइठ के मोर छाँव म जी जुड़ा लेते राम। बर पीपर कस मोला छइया बना देते राम। बर पीपर कस मोला छइया बना देते राम। कोनो बइठ के मोर छाँव म जी जुड़ा लेते राम। कोनो बइठ के मोर छाँव म जी जुड़ा लेते राम। अइसे एती भगवान राम रहे सियाराम, आज मिरगा ला मार के चलत हे। एती लक्ष्मण भैया रहे, आज ओकर सहारा के खातिर चलत हे। अइसे दूनों झन के बीच में आज मुलाकात होथे। भगवान राम कहे, ओ भाई लक्ष्मण, तैं सीता जी ला कुटिया में अकेली छोड़ के आ गेस भाई, तैं मोर आज्ञा के पालन नहीं करे हस। मोला कुछ अनहोनी होगे तइसे लगथे भाई, मोला कुछ अनहोनी होगे तइसे लगथे कहे सियाराम। जय सियाराम। लक्ष्मण भैया कहे, भैया, मैं तो भाभी माँ के अनुसार चलत हों। भाभी माँ ह मोला अइसे मरम शब्द बोलिस कि मोला विवश होके आना पड़िस कहे सियाराम। जय सियाराम। भगवान राम कहे, भाई लक्ष्मण, मोला कुछ अनहोनी होगे तइसे लगथे भाई, चल कुटिया की तरफ जाके देखथन कहे सियाराम। जय सियाराम। अइसे आज दोनों भाई रहे सियाराम, कुटिया के तरफ जावत हे कहे सियाराम। जय सियाराम। अइसे कुटिया में जाके कहे, सीते, ओ सीते, बाहर निकल सीते, बाहर निकल कहे सियाराम। जय सियाराम। लक्ष्मण भैया कहे, भाभी माँ, बाहर निकलो भाभी माँ, बाहर निकल कहे सियाराम। जय सियाराम। एती आज कुटिया ले आवाज ही नहीं निकले। भगवान राम रहे, सिर ला धर के कहे, सीते, तैं मोला छोड़ के कहाँ चले गे सीते? तैं मोला छोड़ के कहाँ चले गे सीते? आजा प्रिये, आजा प्रिये, आजा प्रिये। अब तोला खोजंव कहाँ कहाँ, तोला खोजंव कहाँ कहाँ, तोला खोजंव सीते, तैं आज मोला छोड़ के कहाँ चले गे सीते? आजा प्रिये, आजा प्रिये, ओ सीते। सिया राम। सीते। आजा प्रिये, आजा प्रिये, कैसे रहूं सीते? आजा प्रिये, आजा सीते। लक्ष्मण भैया के भाभी माँ। आजा भाभी माँ, आजा माँ, तैं कहाँ चले गे भाभी माँ? अइसे आज भगवान राम रहे सियाराम, आज माता सीता ला खोजत खोजत अइसे जंगल जंगल चलत हे कहे सियाराम। जय सियाराम। एती जटायु महाराज रहे, राम, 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 अइसे तड़पत रहिस सियाराम। ए आवाज ला सुने लक्ष्मण भैया, लक्ष्मण भैया कहे, भाई, लगथे कोई निशाचर के आवाज आथे, हमला सावधान होके चले ला पड़ही कहे सियाराम। जय सियाराम। हाँ भाई, सही बात हे, हमला सावधान होके चले ला पड़ही कहे सियाराम। जय सियाराम। एती आज जटायु महाराज रहे, राम, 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 अइसे तड़पत रहिस सियाराम। भगवान राम रहे, जटायु महाराज ला देख के कहे, भाई लक्ष्मण, ये तो एक पक्षी के जात लगथे भाई, चल जाके देखथन कहे सियाराम। अइसे आज दोनों भाई रहे सियाराम, आज जटायु महाराज कर जाके, आज जटायु महाराज ला अपन गोदी में उचावत हे कहे सियाराम। अइसे गोद में उचा लिस सियाराम। भगवान राम रहे, अपन हाथ ला जटायु महाराज के सिर में फेरत सियाराम। जटायु महाराज के आधा दुख दर्द शांत होगे। जटायु महाराज कहे, प्रभु, तैं आ गेस प्रभु, तोर खातिर ये प्राण ला बचा के रखेंव प्रभु, तैं आ गेस प्रभु, तैं आ गेस कहे सियाराम। भगवान राम कहे, जटायु, तोर ये हाल ला कोन बनइसे? तोर ये हाल ला कोन करिस हे कहे सियाराम। जटायु महाराज कहे प्रभु, मोर ये हाल ला लंका के रावण करिस हे प्रभु। मैं माता सीता ला बचाए के खातिर आए रहेंव प्रभु, लेकिन मैं ओला बचा नइ सकेंव प्रभु। ओ पापी रावण रहे, माता सीता ला हर के लेगे प्रभु, मैं ओला बचा नइ सकों कहे सियाराम। भगवान राम कहे जटायु, तैं ये तो बता, ओ पापी रावण ह सीता जी ला कोन से कोन दिशा की ओर लेके गे हे जटायु, तेला तो बता कहे सियाराम। जटायु महाराज कहे प्रभु, ओ पापी रावण ह माता सीता ला आकाश मार्ग से दक्षिण दिशा की ओर उड़ा के लेके गे हे प्रभु। अब मैं तोला पूरी बात की जानकारी दे देहूं। अब मोला आज्ञा दे प्रभु, अब मोला आज्ञा दे। अइसे कहिके राम, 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 अइसे कहत आज अपन प्राण त्याग दिस कहे सियाराम। एती भगवान राम कहे भाई लक्ष्मण, आज तो जटायु हमला सही बात के रास्ता ला बता दिस भाई, सही बात के रास्ता ला बता दिस। चल भाई, जटायु महाराज के दाह संस्कार कर लेथन कहे सियाराम। तोला मोला सबला जाना हे, तोला मोला सबला जाना हे। बस जाए के तोला ठिकाना हे। बस जाए के तोला ठिकाना हे। तोला मोला सबला जाना हे। तोला मोला सबला जाना हे। बस जाए के तोला ठिकाना हे। बस जाए के तोला ठिकाना हे। देखो सियाराम, आज परमात्मा राम रहे सियाराम, जटायु महाराज ला दाह संस्कार करिस, ना तो धरती में दाह संस्कार करिस, ना तो आकाश में दाह संस्कार करिस सियाराम। आज भगवान राम रहे अपन दाएं हाथ के पंजा में आज दाह संस्कार करके रखिस कहे सियाराम। काबर सियाराम, आज जटायु महाराज रहे, एक सत्य के रास्ता में एक अबला नारी के रक्षा के खातिर आए रिहिस सियाराम। ओकरे सेती आज भगवान राम रहे अपन दाहिने हाथ के पंजा में दाह संस्कार करके रखिस कहे सियाराम। अब सियाराम।